राम राम भाई बहना, तो मैं एक आज ईमानदार सेठ री थाने एक बात हुणाऊं। हमें कोई के सोशल मीडिया रो जमानो हो गयो, जणा पर टाबर टींगर पुराने टाइम री कोई वातावरण होती, उण बात ने कोई हमझे ही नी है। इण वास्ते मैं थाने आज ईमानदार सेठ री बात हुणाऊं। एन ऊ सेठ इत्तो ईमानदार होतो, एन उने एकदम इत्तो यो गरीब बन गयो। एन गरीब बनायो किण हो, ऊ आपरे परिवार वाला ही, मतलब आपरे उने गांव रा गिणो, भले परिवार रा गिणो, वो ही एकदम इत्तो गिरा दियो, जब वो आपरो गांव छोड़ नी जावण ने मजबूर हो गयो। तो ए छोटी मोटी बातों है बूढ़ियों रे कयोड़ी, ए अपरे आपे हुणता रहो तो अपरे लार छोटा मोटा टाबर हुणी, एन ए हुणता रही तो आगे आगे संस्कार भी बढ़ता रही। एन इण बातों ने ध्यान राखी तो फोड़ो कटे पड़े कोनी। नी जणो कोई है के फोड़ो सेठ में पड़ियो ज्यों पर टाबरों में पड़ी। तो एड़ी बातों टाबरों ने हुणाया करो, एन थों दीजी जड़ो ज्ञान दिया करो, क्योंकि कोई कह नी के भाई कोई टाबर उजाड़ कर दे चाहे कि नी, ओळ बोले ना जण कह भाई फलाणे रा माईत एड़े है, हिकायो कोन बण नहीं कि नहीं तो माईतों री जरूरी नी है, क्योंकि बूढ़ियों री कयोड़ी है के रंग नी तो लखण जरूर लेवे, जो किनी कोई संगली एड़ी हो जावे तो उने हंगली देख ने उई एड़ो हो जावे। तो लो सा, हमें मैं थाने एक सेठ री, ईमानदार सेठ री बात हुणाऊं। एक कोई रतनगढ़ रो सेठ तो मोटो, जको सेठ कोई के मणियारा रो, मतलब मणियारा मोती रो व्यापारी होतो। हगड़ो मोटो व्यापारी होतो। अन क्यों हमें देखज्यो के दिन में तीन बार छिया फुरे है, तो उनी बापड़े री छिया फुरगी। हमें मोटो व्यापारी होतो, हगड़ो रिश्तेदारों बीजाऊं घणी राखतो करतो, सब कुछ घणो ही करतो। पण उने कोई के आपरा दिन मोन मोड़ा आया जी, दिन मोन मोड़ा आया जी, वो आपरे गिरतो गयो। 1000 रुपया कमावे तो 500 रुपया बचे न, 500 बचे कोनी ने, 1000 कमावे तो 1500 जावे ने, 1000 कमावे तो 1500 जावे। यूं करता करता वो एकदम कंगाल हो गयो। कंगाल हुयो तो उन्होंने कहो के भाई मैं हेंगो नी घणी मदद करी, आज मने इण गांव रे में कोई मदद करने वालो नी है, क्योंकि मैं मारे खने होतो जी तो सब कुछ हेंगो ने दे दियो। मने देवण वालो कोई नी है, तो मारे इण गांव में रहन करनो ही कोई। क्यों भाई, उण सेठ ने आगी रीस, रीस आई न क्यों सेठ आपरे उठों गांव बीजो छोड़ दियो, एन बस्ती छोड़ दी, भाई छोड़ दिया, सब कुछ छोड़ न आपरे एक कोई दूजे जिले में गयो परो प्रतापगढ़। प्रतापगढ़ गयो परो न व्यापारी होतो, एन मोतियों रो न हगड़ो यो मोती बेचतो, एन पारकू होतो हीरो रो, हीरा पारकी होतो, न एड़ो क्यों व्यापारी हगड़ो होतो हाई फाई। एन क्यों वा उठे गयो, न क्यों सेठ रे घरे जा न उना आपरे उन कहो के भाई सेठो, के हाँ, के आपरी होती जकी हैंग स्टोरी हुणाई के हूँ एड़ो एड़ो व्यापारी होतो, हीरो रो व्यापार करतो, एन मारे रमो एड़ो के पीगो पड़ियो जक हूँ एकदम कंगाल हो गयो। एन थे राखो तो पावलो आटा ना दीज्यो, मैं मारी हेठोणी ने हेठ टाबर सब कुछ परिवार घर छोड़ एन अठे आ गया रोटी बिलता उन्ने। एन थे को तो थोरे महीने माथे हाजरी हूँ, थे ज्यों ही राखो ज्यों ही टेम पास कर। वाह भाई, हेठ राख लियो महीनो, 2 महीना, 3 महीना, 4 महीना देखियो। एन ऊ तो हाई फाई यो कारीगर बीजो, हगड़ो यो होशियार बीजो। क्यों वा सेठ वा कहो के वो हेठ मोटे हेठ रे रियो, उन कहो के भाई हुणो हेठो, के हाँ, के यूं करो, हूँ माल मारो बेचणो करणो खरीदणो आगे गिराक ने देणो काम है थोरो। ओ काम थे थोरो संभाल लो, न हूँ फिरी थोने मजूरी आज हूँ देऊँ। क्यों भाई, यो कारण वा ऊ आपरे रह गयो रे। हमें हेठो ने वा 12 महीना दो बर तीन बर होया ने एकदम विश्वास आ गयो हगड़ो, क्योंकि हौकार तो बोनियो एकदम बापड़ो। एन क्यों उने लई वा ईमानदार सेठ हुतो, पछे उणने तो पैठ हुती ही लारूं। इयां करता करता वा भाई 2-4 बर बीतिया, हगरी मजूरी करण ढूको। क्यों कह्यो के सेठां, के हाँ, के हमें भाई म्हारे सब कुछ घणो ही है, एन हमें हूँ दो रात के टाबर टूबर म्हारा अठे ही बैठा है, एन दो रात जाऊं जको म्हारे रतनगढ़ जान उठे म्हारे परिवार संबंधां ऊं जान थोड़ो मिलियो। क्यों भाई सेठ कह्यो के तो के जा परो, टाबर टोली हेंग अठे ही बैठा है, जण आ ही पाछो हेज जाई के। क्यों ऊ लाई हुआ उठो भाई रोण ढूको जणो हेठां कह्यो के हुणो है के हाँ, के 1001 मोहरां तू ले जा होने री, एन कोई रिश्तेदार हूँ मिलने जाई जण हुकी दुखी रा हमचार भाई पूछो, कई हुकी है, कई दुखी है तुम्हारो। ए कोई जगह दुखी है जको ने भैंस दे जियो, क्योंकि आपे हमचार पूछने जावां के हाल चाल पूछां भाई, तो हाल मोळा हुवे जके कोई मदद करे जणो ही तो हाल पूछने जावणो, एन कोई मदद ही नी करे जणो हाल पूछ्योड़े रो कोई फायदो हुयो अपन। चाहे कुण ही हो भले ही, आपे किणी हाल चाल भाई पूछने जावां, जब उणने 2 रुपया रो हारो दीजे जणो तो आपे गियोड़ा, एन हारो नी दियो जणो तो वा 2 मिनट बतळ करन भले आओ पाछा। इयां करन वा ऊ गियो, 1000 मोहरां घाल दी हाथे। मोहरां घाल दी हाथे, एन क्यों मैं लाई बेतो बेतो भाई बिचेरो कायो उणने रस्ते में अंधारो पड़ गयो। अंधारो पड़ियो जणो रात रुकियो, रात रुकियो, अन क्यों उणने हाथे कोई वो चोर हो गयो, गुंडो। गुंडो हाथे होयो, अन क्यों भाई वा रात रुकियो, उणी पूरी स्टोरी हुण ली। हुणी वा हुई वा, हुणतो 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 वा दिन उगो, दिन उगो, अन हेठां रे खने बैठो। हेठां ने कह्यो के हेठां, के हाँ, के थारो कियो गाँव है? तो के म्हारो गाँव के रतनगढ़ है, प्रतापगढ़ में मजूरी करूँ, हमें म्हारे पाछो गाँव जाऊँ। तो के हेठां म्हारो ही गाँव रतनगढ़ ही है, आपां रे दोनों रे हंग हो गयो हाथ, अन आपे होरा जावां। हमें ऊ ठग हुतो चोर एकदम जको कोई के उणने मीठी मीठी बातां कर परी, एन उणने एकदम हगड़ो यो जाळ में फंसा दियो। तो भाई जको मीठी बातां घणी करे नी, उणने हमेशा खने नी बेवणो, क्योंकि मीठी घणी बात करे नी, जको हमेशा धोखो ही करिया करे। अन वा उण मीठी मीठी बातां का उण हेठां ने एकदम एड़ा जंजाळ में फंसा दिया, जको हेठां जाणियो के इणूं नेड़ो तो म्हारे कोई है हीज कोई नी। वा हेठां ने कह्यो के थारो हंग न म्हारो ही हंग न आपे हालो हमें रतनगढ़। वा उठूं बस चढ़ गया न दे आन उतर गया रतनगढ़। रतनगढ़ आन उतरिया न क्यों भाई उठे रतनगढ़ में कोई के नियम एड़ो लागू, जको उण मों जे बड़ जावे पोळ में, उण बाद मों उण जका राजा रे नियम हुतो के भाई इण मों बड़िया पाछे कोई नी तो चोरी कर सके, नी कोई झूठो लड़ सके, चाहे की भी है जको न्याय राजा साहब कर सके, बाकी कुणी की नी कर सके। हमें उण चोर ने सब ठा के भाई रतनगढ़ गयो पछे आपां ने कोई नी तो होने री मोहरां देवे, एन नी करे, एन चोर ने पूरो पूरो ठा पड़ गयो के इण खने 1000 मोहर है। एन क्यों चोर कह्यो के वा पहली स्टोरी बीजी पूरी हुणा, वो एकदम मतलब उण हेठां ने घरा कर लिया। करन उण हेठां ने कह्यो के हुणो हेठां, के हाँ, के थे ही हगड़ा व्यापारी हो मोटा, हूँ ही व्यापारी हूँ। आपे रतनगढ़ में जावां, जब रतनगढ़ में कोई के राजा साहब है, जका आपे जकी टेम पोळ में बड़ां, पोळ में बड़िया बिना आगे पार होण देता कोनी। पोळ में बड़ां जणा उठे आपां ने एक 10 मोहर जमे करनी पड़ी, क्योंकि भई राजा आपरो लेता टैक्स गिणो आपे भाई रोड माथे बेवां जणा पर टैक्स लागी जे, ज्यों ही उण टैक्स हुतो। के भाई राजा आपे जावां जणो आपां रे 10 मोहरां आपां रे खनूं ले ले। 10 मोहरां ले ही, जण 10 ही थारे खनूं ले ही, 10 ही ले ही म्हारे खनूं। जणो आपां रे सेठां 20 मोहरां हो ही, जणो आपे दोनों ही पोळ पार कर। क्यों भाई हेठां के, आ तो बात सही है। तो के आपे यूं करो के आपे दोनों ही मिल परा 10 मोहरां दे देहां, एक बण जाओ आपे सेठ, एन एक बण जावां उणरो मुनीम। के भाई वा सेठ इलाई ईमानदार आदमी है, तो के भाई वा थूं 10 मोहरां दे दे, तो आपां दोनों री 10 मोहरां जमा करा दे, हूँ कह दे, हूँ सेठ हूँ, एन ओ म्हारो है के भाई राख्योड़ो मुनीम। के उण देख्यो रे के भाई उतो पछे चोर अन गुंडो हुतो, उण खन किण करी मोहरां होने री। एन के उण गुंडे कह्यो के भाई हेठो, के हाँ, के इयां मत करो, के तो के यूं करो के थे अठूं गयो ने 4-5 साल हो गया, हमें थाने कोई ओळखे कोनी। हूँ हमेशा आऊँ रतनगढ़ में, जको मने सब ओळखे। म्हारो कुण ही नी मान सके के ओ मुनीम है, क्योंकि अठे सबों ने ठा है के भाई ओ सेठ है मोटो। यूं के इलाई तो सेठ ईमानदार हुतो। वा तो के थे राख लो 10 मोहरां। के वा उण आपरे बा पोट हुती जकी हजी झिलाई दीनी उणने, 10 मोहरां अर 1000 मोहरां री पोट बांध्योड़ी हुती। एन के बा हजी पोट झिलाई दीनी के लो, बस वो मुनीम बण गयो, जण मुनीम खने इतो कहे के थूं इतो कठों लेन आयो। वा उणने बणा दियो, किने, चोर ने बणा दियो सेठ मालिक, एन आप तो बापड़ो हौकार जको बण गयो मुनीम। हमें दोनों गया, एन के आगे पोळ में बण ढूका जित बे खाट राख्योड़ा वहीजे आगे गार्ड, गार्ड आया के लो भाई 10 मोहर पहली जमा करो, पछे पोळ में बड़ो। के वा उण गुंडो हुतो चोर, जके वा 10 मोहरां काढ परी आपरे जमा कर दी। तो के भाई थे दो जणा हो, तो के ओ थे म्हारो मुनीम, हूँ सेठ। अब सेठ इलाई मन में विचार करियो कि भाई ओ सेठ बणे तो हागे ही, हूँ बणूं तो हागे ही, कोई बात कोनी, मने मुनीम बणा दियो तो कोई बात कोनी, हूँ मुनीम ही सही। एन ओ भाई म्हारो दोस्त है, इलाई खास है, म्हारे हाथे आयो, कित्ती बातां करी, कित्तो हागरो आदमी है, तो कोई बात नी, आपांरे 10 मोहर आपांरी लागी तो हागे ही, इणी लागी। आपांरे तो नी तो 10 मोहर जावती। वा यो करन लेन आगे बही रिया। तो के ले भाई, हमें म्हारी मोहरां दे पाछी, 990 बची। तो के थारी 990 मोहर आई कठों, मोहरां तो म्हारी थी। एन के हेठ ने ठा पड़ियो, अरे धोखो हो गयो। के हेठो कह्यो कि भाई थारी मोहरां कठों आई, मोहरां तो म्हारी, 1000 मोहर हूँ लेन आयो, 10 मोहर जमा करी, लार 990 मोहर री, मोहरां तो म्हारी। के हेठो ने उठे ढूको जको दे दे दस एक लातां री ठोक। एन हेठो ने छोड़ दियो, एन के मोहरां है म्हारी। एन के ऊ चोर अन गुंडो तो एकदम जको राजा खने दौड़ियो दौड़ियो गयो, क्यों चोर हमेशा ही क्यों के खातो हलो पड़िया करे। एन के हौकार ने केड़ो डर हुवे, हौकार ने कोई डर कोनी, चाहे भले कितो कहे तो कोई, चाहे नी कहे तो कोई, चाहे की करियो है, चोर ने डर हो, हौकार ने कदी नी हुवे। क्योंकि उण डर हुवे कोरो के उणने ठा है के भाई आपे चोर हां कोनी, हाथे दूध रा दूध न पाणी रा पाणी हाथे हुजी। के वा ऊ तो इलाई हेठ, ऊ तो असली जको, ईमानदार जको तो बैठो रियो, चोर दौड़ियो दौड़ियो गयो जको दे राजा री पोळ में। हमें राजा री पोळ में जान राजा साहब ने हेलो करियो के राजा साहब, के हाँ, के म्हारी 990 मोहर है, ए मोहरां म्हारी फलाणो फलाणो सेठ है, मुनीम है जको म्हारे खोवे खनूं। इयां के हाँ। तो के भाई कठे है? के फलाणी जगह। वा हाळी मुस्तियां ने ऑर्डर कर दियो के भाई फलाणे है, लेन आओ अठे। राजा साहब रे आगे लान पेश करो, कुण हाचो, कुण गलत है, कुण सही है। के वा भी दौड़िया दौड़िया गया जको जान नी लेन आया। लान वा हाजर करिया दोनों ने। राजा साहब के भाई हमें तो होगी रात पड़गी, सुबह थारो न्याव करूँ। इयां के हाँ। वा इयां कर भाई वा दोनों ने एक अलग अलग कमरे में आपरे दोनों ने होण दिया। होणिया रात में 12 बजे के दोनों री जान करी के भाई देखो जान कुण सही हो कुण गलत हो। के भाई सेठ हुतो आपरे वो पइयाळो ईमानदार सेठ हो जको तो आपरे हुतो अच्छी तरह नींद लेवे, क्योंकि उणने ठा हो कि भाई इण नगरी में राजा साहब इत्तो नियम कठिन है, जका दूध रा दूध पाणी रा पाणी करी, एकदम हाचे रो हाच करी, झूठे रो झूठ हीज करी। तो उणने आपरे नींद आ गया रो के भाई आपांरी है ही असली, एन आपांरी ही जाई, आपांरी सुबह आजी। अन चोर हुतो जको कोई के कणई किणई नारेळ बोले, किणई चढ़ावो बोले, किणई याद करे, चाहे यो मतलब दिमाग में होचे आगे आगे, नींद आवे नी, वो मतलब होचे के अपन कोई सुबह पूछी, कोई कहणो, कोई नी कहणो, क्यों वो झूठो, झूठे ने कहे ने 100 जगह कूड़ बोलणो पड़े एक बदले। एन क्यों भाई वा जान उन्हें देख दोनों नी, क्यों ने चोर ने जान पूछ्यो। चोर ने जान पूछ्यो के भाई, हुणे के हाँ, के थोरे दिनों के राजा साहब फैसलो करी, थू बता दे हमें, मोरों कित्ती है थार कन? तो के मारे कने है 990 मोर। तो के भाई यूं कर, के हाँ, कीकर करूं? के भाई उन सेठ तो थार मुनीम है, जके मने केवो के थाने 500 मोर मने दे देऊं। एन सुबह राजा साहब कने न्याव रे मो मारी है मोरों बतावे जो। यूं के हाँ। हमें बाकी ने के उन्हें राजा रा आदमी होता जको मतलब ई जी आपरे स्टाइल खेली। उन्हें पोटावण वास्ते मतलब वो ठा करणो एकदम वकीलपणो करियो। मूं क्यों, उण क्यों के तो के वो मुनीम है जको थाने 500 मोर दे, तो के हाँ। हमें उन्हें मुनीम ने पूछ्यो ही नी, जको असली राजा होतो हौकार, उन्हें पूछ्यो ही नी, सीधा वो कने गया। वा उन्हें यो के, उन कह्यो के भाई, वो 500 दे, हूँ 700 मोर दे दे। मुने तो फोगट री, उन तो देखियो भाई 200, अब 290 मोर अपर बची। अब दो क्यों कोन? एन वा यो का, तो के भाई, हूँ 700 मोर दे दे, तो के थू 700 मोर दे दे क्यों? हाँ। एन क्यों ठा पड़ गयो के भाई चोर ओ है पक्को। वो असली हो, जो आप हुतो नींद ले है, एन ओ है चोर, क्योंकि कमायोड़ो नी वे, तो कदे ही उन्हीं देखी परवाह नी हुए। अगर असली रिप्यो होय नी, उन्हें खातर मिनख चाहे की कर ले नी, तो कोई रिश्वत देवणे भी इतो खातो तैयार नी हुए, क्योंकि वो हमझे के भाई ये तो मारा ही हा, मतलब ये पेट बळतो रहे उन्हें। एन क्यों भाई वा दिन उगो, राजा साहब रे आगे दोनों ने पेश करिया, पेश करिया। एन क्यों भाई राजा साहब कह्यो के हुणो, क्यों के भाई पहली तो उन्हें के मुनीम ने वरिया हेलो करो, हेलो करियो। अन के मुनीम आयो खाट देणी हो, मुनीम तो कुंवारो तो बापड़ो, हौकार हेठ तो ईमानदार। उन्हें पूछ्यो के हुणे के हो, के राते इन्हें खने गयो, इन कह्यो के हूँ 700 मोर थोने दे देऊँ, पण न्याव राजा ने कह दीजो एड़ो करे जको मने बणावा दे हौकार, मारी मोरों होणी चाहिए के। राजा साहब यूं कहणो चाहिए कि भाई ए मोरों इन सेठ री है 990। एन उन मुनीम रो यूं कहणो कि ओ है झूठो, इने दो फांसी। तो के आ बात किने कही? आ कही उन्हें एकदम मतलब हौकार हेठ तो जकेन। के उन हेठ कह्यो के भाई, ऊ 700 मोर देवे, तो भले ही दो, लेकिन मोरों मारी है, असली मारी है, हूँ एक मोर नी दूँ थोने, क्योंकि मारे खून पसीने री मजूरी कर एन लायोड़ी है राजा साहब। ले तो मारे कने उणी लेनी, भले थे लो न भले ऊ लो, मारे तो एक ही बात है। अगर आवे जणो तो पूरी आवे मारे कने, नी जणो भले ऊ राखो, भले थे राखो। हुणो की है को नी, नी मोरों है मारी। क्यों भाई उठे वा राजा साहब खाट देणी समझ गया कि भाई इन तो 700 मोर देवणे तैयार हो गयो, ओ एक मोर देवणे तैयार नी वे। क्यों वा राजा साहब खाट देणी कह दियो कि भाई ओ है चोर, एन ओ है हौकार आपरो सेठ। जणो उन्हें हैंग उठे हमजार पूछ्या, भाई थारो कियो गाँव कियो कोई नो? जण कह्यो, मारे रतनगढ़ गाँव तो, एन अठे मारे हाकरो कारोबार चलतो, काम धंधो, पण हमें मारे काम धंधो मंदो हो गयो, 4-5 बर होया जण हूँ गयो परो दूजे गाँव उठे जठे जिले प्रतापगढ़, उठे मैं मारी हाकरी मजूरी करी, जणो हमें हूँ मारे रिश्तेदारों मिलने आयो, जणो हाल चाल पूछने आयो, जणो 7000 मोर लेन आयो, के भाई किने बुरा हाल है तो मने दे दे, काल वक्त में होरा खाई रोटी। जणो उण भाई वा राजा साहब ऑर्डर करियो, जको हाथों हाथ दे उण चोर ने तो जेल में, उन्हीं आपरे 990 मोर गिणा, उन्हें आपरे पोट उती दाने जकी पकड़ा दी। आ है भाई बहनों इतनी बात सेठ री। तो भाई रे यूं कहूं के भाई कोई छळीजणो नी, क्योंकि आजकल टेम में जका मीठी बातां करे, बी हमेशा ही चापलूस होया करे, क्योंकि के मीठी मीठी बातां करना पर खनो भेद लेवे। एन उर मन रे मो तो एकदम छुरी वे। तो भाई होच समझन रेवणो, एन छोटे मोटे टाबरों ने एड़ो छोटो मोटो ज्ञान जरूरी है देवणे रो। एन आ बात इतनी है, हकरी लागे तो वीडियो लाइक और शेयर करज्यो, एन बेन रो सपोर्ट जरूर करज्यो, चैनल ने सब्सक्राइब कर दीज्यो, घंटी वालो बटन दबा। तो एड़ी बातां भले होनी वे तो वीडियो पूरो देखज्यो, एन आपरे तो मैं जरूर एड़ी बातां शेयर करती रहूं। तो हमें होगी बात पूरी। राम राम।